मियाँ सरफराज कल्होड़ो सिंध जे हाकिम मियाँ ग़ुलाम शाह कल्होड़े जो फर्ज़ंद हो। संदुसि जनम 1751 ते हैदराबाद सिंध में थियो। हू केतिरनि ई ज़बाननि जो ॼाणू हो। हू सिंधी शाइरीअ में मदाह जो मौजिद शाइर आहे। मौजिद यानी ईजाद कंदड़। मदाह हुन क़ैद दौरान लिखी। मियाँ सरफराज कल्होड़े 1777 ईस्वीअ ते वफ़ात कई ऐं संदुसि मक़बरो हैदराबाद सिंध में आहे। दोस्तो, सभ खां पहिरियों आहे बिस्मिल्लाह लग अल्लाह मोहम्मद शाह कर पनाह पेरियां तो। यानी हाणे हिन में उहो चए थो त बिस्मिल्लाह यानी शुरू अल्लाह जे नाले सां, ऐं ॿियो पाण जी बिस्मिल्लाह बि सभिनी खे चवंदा आहियूं पंहिंजे जीअ घुरियुनि खे। सो हिन में शाइर जेको आहे सो हिन बंद में पाण सगुरनि खे बिस्मिल्लाह थो करे, भलीकार थो करे ऐं अल्लाह जो वास्तो थो ॾिए। लग अल्लाह यानी अल्लाह जे वास्ते। मोहम्मद शाह, मोहम्मद पाण सगुरन सल्लल्लाहु अलैहि वसहबिही वसल्लम जिन जो नालो थो खणे ऐं शाह संत खे नहीं पुकारे थो। कर पनाह पेरियां तूं यानी मूंखे पनाह ॾे, ए मुंहिंजा महबूब मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसहबिही वसल्लम, तूं मूंखे पनाह ॾे। मंझ दरगाह यानी तुंहिंजी बारगाह में, तुंहिंजी दरबार में। कयम आह यानी आह कयम, दाह कयम, दर्द सलियम, सूर सलियम। मथे राह रसीमो यानी आऊं जंहिं वाट ते पंध में आहियां, मूंखे उते अची रस, मुंहिंजे अचण जो इंतज़ारु न कर, मूं वटि अची रस। भला ॼाम हिन ग़ुलाम संदो सुवाल सुणिज तूं। भला ॼाम यानी बादशाह थो चवे, ए मोहम्मद ॿिन्ही जहाननि जा बादशाह, हिन ग़ुलाम यानी मूं ग़ुलाम जो ही सुवाल तूं सुण। हाणे अचूं था ॿिए बंद ते। आहियां ॾॾ ग़मनि गॾु सचा सॾ सुणिज तूं। चवे थो आऊं ॾॾ आहियां, कमज़ोर आहियां, मोगो आहियां, ॻाल्हाए नथो सघां। ऐं ॾॾ हिकिड़े मंगणहार जो बि नालो आहे। लतीफ़ जो रिसालो खोलण सां ख़बर थी पवे त पोइ माना चई थो सघिजे त आऊं ॾॾ माना मंगतो आहियां, मंगणहार आहियां तुंहिंजे दर जो। ग़मनि गॾु ऐं ग़मनि में गॼियो पियो आहियां, सूर ई सूर आहिनि, मूं वटि ॾुख आहिनि। सचा सॾ सुणिज तूं, तूं सचो आहीं ऐं मुंहिंजा सॾ सुण, ॿुध। पसी पाण करम साण ॾुखिया ॾाण ॾींहं मूं। हाणे ॾुखिया लफ़्ज़ ईअं सम्झो त शाइरी जे करे हिते साण में कमु आहे, पर ॾुखिया लफ़्ज़ हिन पासे सां गॾु आहे माना में। पसी पाण करम साण ॾुखिया यानी तूं पाण रहम साण ही ॾुखिया ॾिस, असां जेके ॾुख वारा आहियूं उन्हनि खे ॾिस। ॾाण ॾींहं में पोइ असांखे ॾिसी असांखे ॾाण ॾे। ॾाण माना दान, जेका पाण ख़ैरात ॾींदा आहियूं जंहिंखे, उन जे नाले चवे थो त मूंखे इहा ॾे। भला ॼाम हिन ग़ुलाम संदो सुवाल सुणिज तूं। इहा डाहिणी आहे, इन जी पाण सम्झाणी पहिरें बंद में करे चुका आहियूं। हाणे अचूं था ॿिए बंद ते। लंघिया लक लथा शक हली हक़ गॾियासीं। हाणे हिन में शाइर जेको आहे सो पंध करे पाण सगुरनि जी बारगाह ताईं पहुची चुको आहे। चवे थो त लंघिया लक यानी उहे जेके लक हुआ गुज़री विया। लक अहिड़ी वाट खे चवंदा आहिनि जेका वर वकड़ वारी हुजे, जेका सिधी सही न हुजे त हितां खां तव्हांखे मंज़िल नज़र अचे, न, वर वकड़ वारी, उनखे लक चवंदा आहिनि। लथा शक यानी शक गुमान मुंहिंजा लथा, मुंहिंजा वहम ख़तमु थिया त अलाए पहुचंदुसि या न, इहे ख़तमु थिया। हली हक़ गॾियासूं, अची तो साण मिलियासूं, अची तुंहिंजी बारगाह में पहुतासूं, सच सां हक़ सां मिलियासूं। फ़िलहाल, ये फ़िलहाल माना हिन वक़्त में, फ़ी माना में, अल माना जो, इश्तिक़ाक़ सां फ़िलहाल माना हिन वक़्त में, मौजूदा वक़्त में। मंझ विसाल हिन मोहबत जे मेले में। विसाल माना मेलाप, मिलण। हिकिड़ो हूंदो आहे फ़िराक, इन जो ज़िद आहे यानी विछोड़ो। विसाल यानी मेलाप। अची मुहिब मिलियासूं त पाण अची पंहिंजे महबूब सां मिलियासूं, पाण सगुरनि खे चवे थो।
भला जाम हिन ग़ुलाम संदो सुवाल सुणे जो तूं इन जी पाण तशरीह करे चुका आहियूं। हाणे अचूं था टे बंद ते। सचार ऐं मोचार जे मेहंदार लिखिया मूं। शाइर चवे थो त जेके मुंहिंजी नज़र में सचार आहिनि हिन दुनिया में ऐं मोचारा आहिनि भला आहिनि, जेके भलनि जा बि भला आहिनि, यानी सचारनि ऐं हिकिड़ा सचार आहिनि, मोचार आहिनि, ॿिया मेहंदार यानी उन्हनि जा अॻुवाण, उन्हनि खां बि भला यानी अॻुवाण, सभु जेके भला ऐं मोचारा माण्हू दुनिया में थी गुज़रिया आहिनि। तिन मिड़नि यानी मिड़नि माना सभिनी, सचार माना सचो, मोचार मोचारो लफ़्ज़ माना निकितल आहे भलो चङो, मेहंदार मेहंदार माना अॻुवाण सरदार। तिन मिड़नि मिड़नि माना सभिनी, भलारनि संदो मोहड़ आहीं तूं, मोहड़ माना साम्हूं अॻुवाण मोह मां निकितल आहे। मूं जेके सचा ऐं मोचारा ऐं अॻुवाण लेखिया आहिनि, लेखिया माना ॼाता महसूसु कया सम्झिया, तूं उन्हनि सभिनी जो मोहड़ आहीं, तूं उन्हनि जो बि सरदार आहीं, सरदारनि जो सरदार आहीं तूं। भला जाम हिन ग़ुलाम संदो सुवाल सुणे जो तूं। हाणे अचूं था हिन जे पंजे बंद ते। नसा ख़ल्क न की मल्क नहा फ़ल्क ज़मीन। हिन में शाइर पाण सॻोरनि जी क़दामत जो ज़िक्र थो करे त पाण सॻोरनि जी ज़ात केतिरी न क़दीम आहे। यानी चवनि था त जॾहिं ख़ल्क न हुई, अल्लाह ताला का शइ ख़ल्क़ी न हुई, मलक यानी मलाइक न हुआ, फ़लक यानी अर्श न हुआ, ज़मीनू यानी फ़र्श न हुआ। तुंहिंजो नूर थियो ज़हूर आगाटो सभिनी खां, इन्हनि सभिनी खां तुंहिंजो नूर, नूर माना रोशनी तजली, तुंहिंजो जलवो ज़ाहिर थियो, ज़हूर माना उनजो ज़हूर थियो ज़ाहिर थियो, आगाटो उन्हनि खां अॻु में, सभिनी खां यानी खां उन्हनि सभिनी खां। भला जाम हिन ग़ुलाम संदो सुवाल सुणे जो तूं। दोस्तों हाणे अचूं था हिन ख़ूबसूरत मदाह जे छहें बंद ते। बिस्मिल्लाह सी मदाह तुंहिंजी शाह चईसूं। पाण सॻोरनि खे हाणे अर्ज़ु थो करे त हीअ ख़ूबसूरत मदाह जेका मूं तव्हांजे शान में पंहिंजे दिलि सां चाह सां मूं लिखी आहे, इनखे क़बूल कर। बिस्मिल्लाह सी मदाह यानी ख़ुशीअ सां, अल्लाह जे नाले सां शुरू करे दिलि सां मूं ही तुंहिंजी तारीफ़ बयानु कई आहे। ऐं शाह यानी शाह मदीना, असां चई आहे हीअ साराह मन तारीफ़ अल्लाह जे वास्ते लॻल आहे, तूं क़बूल कर मुंहिंजे हथां। भला जाम हिन ग़ुलाम संदो सुवाल सुणे जो तूं। दोस्तों हाणे अचो त हिन मदाह जो आख़िरी बंद सम्झण जी कोशिश कयूं था। सरफराज़ खे उदास आहे आस अव्हां। शाइर पंहिंजो नालो इस्तेमालु कयो आहे ऐं इहो थो चवे त हिन सरफराज़ जेको उदास आहे, मायूस ग़मगीन आहे, इनखे आस अव्हां में आहे, अव्हां में उमेदु आहे। हिते ॾूं लफ़्ज़ माना ॾांहुं, मां मंझां। राह रास बंद खलास हू बि ख़ासि ॾींहुं, राह रास यानी मूंखे सिधी वाट बि ॾेखार, उन राह में मूंसां रस, मूंसां पहुच, मूंखे कामिल कर, मूंखे मिलाए, मूंसां मिल। बंद खलास, बंद माना जेका मुंहिंजी तंगी आहे, जेके ॾुखियायूं आहिनि, मुश्किलातूं आहिनि, खलास माना ख़ुलासा कर, खोल, उन्हनि खे आज़ादु कर। ख़ूबी ख़ासि ॾींहुं में मूंखे चङायूं ॾे, मूंखे सुठियूं आदतूं ॾे, मुंहिंजा लक्षण सुधार। भला जाम हिन ग़ुलाम संदो सुवाल सुणे जो तूं।